अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। रे बोका जैसन महकत आवे काहे नइखे पियले तबो कहे हुचकत आवे रहे। अरे सखी का कही होत फजी रे बोका जैसन महकत आवे काहे नइखे पियले तबो कहे हुचकत आवे रहे। एकरा रहन से जिया गुताइल बा होता गजनवा हमरो सजनवा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला सराइल बा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला सराइल बा। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। लेके आइल बानी नैहर से मुहे न लागी एकरा डर से। हाय दादा हो हाले के आइल बानी नैहर से मुहे न लागी एकरा डर से। तनिको ना बुझाला कैसे पीछा हम छोड़ाई कौना कुल के हवे के कर पड़ल पारा छाई बान्हल खूटा में से लागता तुराइल बा होता गजनवा हमरो सजनवा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला सराइल बा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला सराइल बा। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। दुख बानी हम एकरा रहन से बुझेला मजाक हमारा सहन के। अरे सखी अब का कही हो दुख बानी हम एकरा रहन से बुझे मजाक हमारा सहन के। काहे सूरज ऐसे बेहाया भइल बाड़ो आलोक गोस्वामी जी के संगे रहता संजय निरमोही गाँव में धराइल बा होता गजनवा हमरो सजनवा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला सराइल बा होता गजनवा हमरो सजनवा होलिया में कहाला